Irrigation department, irrigation department, irrigation department मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद। डिपार्टमेंट, इरिगेशन डिपार्टमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद। इरिगेशन डिपार्टमेंट, इरिगेशन डिपार्टमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। इरिगेशन डिपार्टमेंट मुर्दाबाद। इरिगेशन डिपार्टमेंट मुर्दाबाद। इरिगेशन डिपार्टमेंट मुर्दाबाद। इरिगेशन डिपार्टमेंट मुर्दाबाद। जी, गोपाल सिंह परमार। दस्सगे थुआढ़ी केह् समस्या जेह्ड़ी इरिगेशन खिलाफ नारेबाजी करा दे ओ? दिक्खो जी, समस्या एह् ऐ, इक साल दी निं, कोई 2, 4, 5 साल दी समस्या ऐ। ते एह् जेह्ड़ा D1 चुगल सूआ ऐ, जेह्ड़ा D1 कन्नुआ दा लिंक गेआ, इसी पानी दी जेह्ड़ा एह् समस्या कदी हल होई निं। और डिपार्टमेंट इसी जेह्ड़ा गंभीरता कन्नै नेईं लैंदा। और जिमीदार कोल इन्ना टाइम निं ऐ कि ओह् धुप्पा जाइयै, सड़कें पर जाइयै ते नारेबाजी करै। डिपार्टमेंट कन्नै मिलने आं और आश्वासन दिंदे न कि असी अज्ज करी दिन्ने आं, कल करी दिन्ने आं और थुआढ़ा पानी चलाई दिन्ने आं। लेकिन गल्ल एह् ऐ कि पानी जिमीदार गी जेह्ड़ा ऐ ओह् पिछले 8 दिन पैह्लें चाहिदा हा। अज्ज लोक धान ला दे सारे, ते अज्ज जेह्ड़ा करसान जेह्ड़ा बेचारा ऐ, बेचारा सारा बेचारा रोड पर धुप्पा इत्थै खज्जल होआ दा। ते असी इस डिपार्टमेंट गी पुच्छना चाह्न्ने आं कि जद केंद्र सरकार बी आखदी ऐ कि जिमीदारें दी जेह्ड़ी ऐ ओह् आय जेह्ड़ी ऐ ओह् दो गुणा करनी ऐ, चार गुणा करनी ऐ, लेकिन ओह् केंद्र सरकार दे निर्देश दे बावजूद बी एह् डिपार्टमेंट जेह्ड़े न, एह् एजेंसियां जेह्ड़ियां न, एह् जिमीदारें गी फेल करने पिच्छें लग्गी दियां न। एह्दे पिच्छें पता निं एह् केह् साजिश ऐ कि जिमीदार जेह्ड़ा ऐ ओह् दिन तो दिन ज्यादा गरीब होआ दा ऐ। और असी निं चांह्दे कि जिमीदार जेह्ड़ा धरती दा सीना पाड़ियै जेह्ड़ा रोटी कमाने आह्ला बंदा ऐ, उसी आपूं गै अज्ज रोटी खाने दे लाले पेई गे न। मैं इस डिपार्टमेंट अग्गें, मैं कल बी गेदा हा डिपार्टमेंट अग्गें, मैं दरख्वास्त करी आया हा और उ'नें कहेआ कि हून न्यू टैंडर होना। जनाब, एह् गल्ल दस्सी जा कि अज्ज टैंडर करियै कल गलान पे टैंडर 20 दिनें गै होना जां 10 दिनें जां 5 दिनें गै होना। दस्सो, इ'नें जिमीदार दा मसला कि'यां हल होना? मैं फोन बंद करो पैह्लें। हजारां कमा जमीन ऐ और 3000 किसान ऐ, जेह्ड़ा कि 5 साल दा गरीब कोला गरीब, गरीब कोला गरीब, बिलो पावर्टी लाइन दे थल्ले आई गेआ ऐ। और ओह् बी मुफ्त लैना, किसान जेह्ड़ा ओह् बी मुफ्त राशन लैने दा हकदार होई गेआ ऐ। दस्सो, इस देश दे केह् हालात होङन कि जेह्ड़ा किसान अन्न पैदा करने आह्ला ऐ, ओह् खुद अगर मुफ्त गौरमेंट दी स्कीम दा राशन लैने पर मजबूर होई गेआ ऐ। एह् बी सुनेआ कि इस नाले दा टैंडर होआ साफ करने दा, ते नेईं होआ? दिक्खो जी, एह्दी जेह्ड़ी सिल्टिंग ऐ, हर साल टैंडर होंदा ऐ, लेकिन एह् 50 जगह दा सूआ जेह्ड़ा लीक ऐ, इत्थै न्हेर गर्दी पेदी ऐ, जड़ा बिच मटीरियल पेदा ऐ, पुली बनी ऐ मटीरियल बिच, सैफन बंद, ओह् कु'न कड्ढना ऐ? जिमीदार अबाना देआ दा ऐ। अगर घट्ट ऐ ते होर गलान ते होर दिन्ने आं, लेकिन गल्ल एह् ऐ कि गुंडागर्दी जेह्ड़ी ऐ बंद होनी चाहिदी ऐ और इ'नें किसानें गी, भोले भालें गी पानी मिलना चाहिदा ऐ, तां कि एह् बी अपने बच्चें दा जेह्ड़ा ऐ अच्छा भविष्य दा जेह्ड़ा एह् ख्वाब लै दे न, ओह् पूरे करी सकन। लेकिन पूरे होने दे केह्, इं'दा अपना बी जेह्ड़ा ऐ ओह् खराब होई गेआ ऐ। अज्ज एह् हालात न। थुआढ़ा बी बड़ा बड़ा धन्यवाद करना ऐ कि तुसी साढ़ी इसी गल्ल गी जेह्ड़ा बड़ा अच्छे ढंग कन्नै सरकार तक पुजागे, LG तक पुजागे। मैं ते आखना कि कृषि मंत्री जेह्ड़ा ऐ केंद्र सरकार दा ऐ, ओह्दे तक बी, तोमर तक बी गल्ल पुज्जनी चाहिदी ऐ और प्रधानमंत्री PM तक बी गल्ल पुज्जनी चाहिदी ऐ कि तेरे देश दे बिच जेह्ड़ा ऐ, अब इन्ने दावे होआ दे न, लेकिन जमीनी हकीकत पर जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा बिल्कुल निं होआ दा। आने आह्ले टाइम दे बिच एह् लोक जेह्ड़े न, इ'नें सारे लोकें देश गी नुकसान, किसान गी नुकसान, सैनिकें गी नुकसान, शैह्र वासियें गी नुकसान, हर चीज जेह्ड़ी उल्टी टेढ़ी होआ दी ऐ, इसी बंद कीता जा और किसानें गी जेह्ड़ा ऐ ओह् पानी मुहैया करवाया जा। असेंगी होर कक्ख निं चाहिदा, कोई सोना चांदी निं चाहिदी, असेंगी आपूं गै कमान देओ। कोई गल्ल निं, बाकी किसान जेह्ड़ा ओह् पानी डिस्ट्रीब्यूट आपूं करी लैंदा ऐ, सरकार दी कोई जिम्मेवारी निं, ओह् समझौता करी लैंदा ऐ, तूं अज्ज लै लै, में कल लै लैना, तूं इ'यां करी लैयां। लेकिन एह् पानी देन ते तां गै बंडियै बंडना केह् ऐ? धन्यवाद। सिंह। हरिंदर सिंह, केह् समस्या तुहानू इत्थै आवा दी ऐ? समस्या महाराज गोपाल सिंह होरें तुहानू दस्सी ओड़ी सारी, जेह्ड़ी समस्या, इ'यो समस्या। इत्थै पैसा आया, 15,000 करोड़ रपेआ आई गेआ, सैंटर दा भेजेआ, सानू दस्सेआ जाए, इत्थै 5 रपेऽ निं लाए उ'नें। जी, जी। 15,000 करोड़ दा सानू स्हाब देन ना, ओह् साढ़े नौकर न, असीं मालक हो गे। जी। मालक असीं आं, ओह् थोह्ड़े न। ओह् सानू आइयै दसदे, "हां जी, ओह् आई गेआ, जेई आई गेआ, मुर्गा खाओ, बोतलां पियो ते चलदे हो।" एह् साढ़ी सिल्ट बिच पेदी, सारा कुछ बिच। साढ़े नाले जेह्ड़े कड्ढे दे ना, इक इक म्हीना पैह्लें कड्ढे दे, ओह् दिक्खो, इं'दे कोल साफ होने न। अज्ज बी जाइयै दिक्खो ते बेहियै रोटी खाई सकदे ओ तुसीं उस नाले च। जी। ते इं'दा जेह्ड़ा कड्ढे दा पैसे कन्नै लाइयै, इ'न्नै दिक्खो तुसीं, दिक्खी लेआ सब कुछ। किन्नी जमीन ऐ थल्लै? जमीन 500 कमा एकड़ जमीन ऐ जेह्ड़ी इसलै खेड़ी ऐ। एह् आए दे साढ़े दो चार बंदे, कोई 10 कमांद पिच्छें, किलोमीटर पिच्छें न। इ'नें पानी चुली च पाने जोगा निं ऐ। एह् चार पंज बंदे आए, चुली च पाने जोगा निं। हून केह् मंग थुआढ़ी आखर च? साढ़ी मंग इ'यो, सानूं पानी ते देओ। आप आना तुसीं लै दे, 6-6,000 रपेआ लेआ साढ़े, में आपूं दित्ता खुद। आखदे थुआढ़े कोला होर लैना, ओह् तुसीं होर ते लैओ, पर पानी ते देओ सानूं। होर देने असीं खुश आं। इक जिमींदारी ऐ जेह्ड़ा गौरमैंट गी दिंदा सब कुछ, पैह्लें अग्गें होइयै, लेकिन बाकी सारे मलाजम खाने आह्ले आ, आंदा पैसा अद्धा इद्धर अद्धा उद्धर, चल तुसीं बाह्र। जिमींदार सगों पैह्लें दिंदा पैसा, कोई निं दिंदा होर कोई निं। हर साल पैसा आंदा नैह्रें दी सफाई करने आस्तै। आंदे आ। पर सफाई होंदी निं ऐ, कागजें च होई जंदी। जेई आंदे मुर्गा खंदे साढ़े बल बेहियै, बोतल पींदे न, होई गेआ साफ जी, जाओ घरै। Thank U. थुआढ़ा। कोई गल्ल।